जय जोहार संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल सॉन्ग राइटर tips म आप मन के बहुत बहुत स्वागत करत हवं। संगवारी हो, आज मैं एक ठन विरह गीत लिखे हवं, वो भी एकदम बहुत ही बढ़िया। ये गीत ह किशन सेन के मने मन म तोला गुनत रहि गेंव, मतलब इसी टाइप से हे, ओकर से थोकन हट के हवय। मैं एला बस खाली लड़की के मैटर बनाए हवं, एमा खाली एक झिन लड़की बस गा सकत हवय, अउ यह एकदम बहुत ही दर्द भरे गीत हवय। त ये वीडियो ला आप मन अंत तक देखिया, अउ गाना ह आप मन ला कैसन लगत हे, ये गाना म आप मन ला कैसन फील करत हवा, मोला एक बार कमेंट करके जरूर बताहा। त संगी हो, गाना के मुखड़ा ला आप मन ला मैं लिखत हवं। लड़की के शादी कोई दूसर लड़का कर खप गे हे, अउ ओहा अपन जो पहली के प्यार रिसे, तेला का कहत हे, आवा आप मन ला गाना के भाव म लिख के बतात हव। तोला गुनत रहिथंव, रद्दा ला तोरे देखत रहिथंव। एला दो बार गा देबो। मन मन तोला गुनत रहिथंव, रद्दा ला तोरे देखत रहिथंव। कब कब आबे संगवारी रे, बिहा के लेगबे कब अपन दुवारी रे। त संगी हो, ये आवे हमन के गाना के मुखड़ा। एला एक बार गा के हमन ला बता देत हवं। मन मन तोला गुनत रहिथंव, रद्दा ला तोरे देखत रहिथंव। मन मन तोला गुनत रहिथंव, रद्दा ला तोरे देखत रहिथंव। कब आबे संगवारी रे, बिहा के लेगबे कब अपन दुवारी रे, बिहा के लेगबे कब अपन दुवारी रे।